नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। उत्तर प्रदेश में मानसून दस्तक देहले के साथ ही आपन असर दिखावे लगल बा। भीषण गर्मी से परेशान हो रहल लोगन के मानसून राहत देहलस। प्रदेश के कई इलाका में बारिश होखले की वजह से मौसम सुहाना हो गईल बाटे। बता दी कि मौसम विभाग द्वारा पूर्वी यूपी के लेके कहल गईल कि ए बार सुबह में पूर्वी यूपी के छोड़ के जुलाई के महीना में सामान्य से अधिक बारिश होखले क संभावना बा। वहीं मौसम विभाग द्वारा मुजफ्फरनगर, बागपत, मेरठ, गाजियाबाद, हापुड़, बिजनौर, अमरोहा, मुरादाबाद, रामपुर, बरेली, बस्ती, पीलीभीत, शाहजहांपुर, महाराजगंज, सिद्धार्थनगर, गोंडा, बलरामपुर, श्रावस्ती, बहराइच, लखीमपुर खीरी, सीतापुर, गोरखपुर, कुशीनगर, शामली, संभल, बदायूं और आसपास के इलाका में भारी बारिश का अलर्ट जारी कैले के बाटे और ए जिला खातिर ऑरेंज अलर्ट जारी कल गईल बा। वहीं आपके बता दी कि अभी भी पश्चिमी उत्तर प्रदेश के लोग मानसून का इंतजार कर रहल बाटे, यानी कि भीषण बारिश का इंतजार कर रहल बा। बीते दिन हालांकि छिटपुट बारिश देखे के मिलल रहे, लेकिन वो बूंदाबांदी के बाद उमस वाली गर्मी लोगन के बड़ा सता रहल बा। खासकर दिल्ली से सटल एनसीआर वाला इलाका में उमस भरी गर्मी देखे के मिल रहल बाटे और लोग अभी भी बारिश का इंतजार कर रहल बा। वहीं पूर्वांचल के क्षेत्र में गोरखपुर, देवरिया, बलिया, बस्ती, कुशीनगर, मऊ के आसपास के इलाका में बीते दिन से लगातार बारिश का क्रम जारी बाटे, जेकरे बाद मौसम में बड़ा बदलाव देखे के मिलल बा। मौसम सुहावना हो गईल बाटे, जहां पारा 40-45 के पार पहुंचत रहे, अब ओइजा पारा गिर के 36-37 के आसपास आ गईल बाटे। और जोन किसान खेती करे खातिर खेत में नमी चाहत रहने, उनका भी इंतजार खत्म हो गईल बा। लगातार बारिश के बाद खेतन में पानी लगल शुरू हो गईल बा और किसान धान का खेती करे खातिर तैयार बाना।